नमस्कार, हम बने विक्रांत आनंद प्रकाश के साथ खबर भोजपुरिया में। आज हमने के बनी जा सिवान जिला के दरौली विधानसभा के पचनेरुआ गांव में, जौन की गुठनी प्रखंड के अंतर्गत आवेला। ये प्रखंड के ई गांव बहुत पिछड़ल बा। जब हमने कहीं जाए गांव में तो ई सामने रोड गड्ढा देखा तनी, ई तो गड्ढा भी ट्रेलर बा। एकरा से बड़ बड़ गड्ढा आगे बा, जौन की रास्ता में 2-3 किलोमीटर तक बा, जौन की काफ़ी खतरनाक बा। ये गांव के लोग से पूछला पर यहाँ के लोग बतावत नहीं कि एक सप्ताह में 5 गो भयंकर एक्सीडेंट भइल बा, जिसमें काफ़ी लोग के क्षति भइल बा। यहाँ के जनता का कहता, जनता के ई जौन असुविधा बा, परेशानी बा, कैसे दूर होई। यहाँ सब कहाँ गई नहीं, केकरा केकरा से पूछनी। ये गांव के जनता से हमनी के पूछल जाई। हमनी के गांव में ही नहीं जा, तो गांव के रास्ता बहुत खराब बा। रुआ सब कहाँ गई नहीं, ये बारे में पूछनी, थोड़ा सा हमनी के बताएं। बहुत जगह बहुत नेता लोग के पास हमनी के गोइल बन जा, केहू हमनी के बात सुनले नहीं के बेराल वो लोग जो जौन कोई के गोइल ओकरा बात से आइल लो नहीं हम तक देखे खतरा कि का हमनी के करे के चाही। लेकिन ये बेरा तो ललन जी जब खड़ा भइल बेड़े और आकर आश्वासन दिहले तो हमरा के मिट्टियों तो दिहल है, उतना तो चले के रास्ता हो गई। राउर परिचय? हरेंद्र पांडे। बाबा, ये गांव में का मुख्य परेशानी बा, थोड़ा सा रुआ बता देम। हाँ बता दें बाबू। ये मुख्य परेशानी है बा कि एमे 5 गो एक्सीडेंट भइल बा। एगो गाय गिरल बिया, हमार टंगड़ी टूटल बा, घाई ये बानी हम। एमे आवे जाए के कोनो रास्ते हमरा नहीं है, बिछला के गिर जाता नहीं। ये गांव में केहू नेता चाहे जनप्रतिनिधि ना आवेला? सारा नेता लोग आइल बा, गइल बा, कहला बजे कदम केहू नहीं है। कहले मकई के बाल से लेके सब केहू बाकी नहीं है। हमारी भी कोई जनप्रतिनिधि लोग खाली कहेला, कुछ करेला ना। अभी केहू आश्वासन देले बा रोड के बनवाए के। हाँ यही जा बाबू के कहना हो, ललन चौधरी जौन तैयार भइल बनी, हमने के एकदम तरफा खड़ा बन जाऊँ वहाँ के जितावे के बा। वहाँ के गांव खातिर रोड खातिर का कहनी है? रोड खातिर आके फोटो कोई नहीं, सब देखनी सुननी, कह के कोई नहीं हम काल राबिस गिराएम हई गिराएम बांस गिराएम काका गिराएम सब ओकरा के बनवाए। ये न भाई। राउर परिचय? रामचंद्र पांडे। जिला पार्षद सब लोग आओ थे, यहाँ तक कि विधायक जी या सांसद महोदय जी भी आइल होई। का एक गांव के रास्ता के बनाए के केहू कबो कुछ ना कहल? आश्वासन तो सब लोग सर दिया, लेकिन कहाँ बनना पड़ रास्ता। अभी केहू आश्वासन देले बा बनाए के? ललन चौधरी हमारे दरौली विधानसभा से उनको टिकट मिलने वाला है। उन्होंने हम लोग को आश्वासन दिए हैं और कल से बोले हैं कि ईंटा और राबिस हम गिराएंगे। राउर परिचय? राजेंद्र चौहान।